छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला जोहार छत्तीसगढ़ पार्टी अब छत्तीसगढ़िया मन ला जेल नहीं भेजय, अब छत्तीसगढ़िया मन ला प्रदेश के महापंचायत विधानसभा में भेजे के काम करही। झंडा झोला उठाही छत्तीसगढ़िया, टिकट पाही आन प्रदेश के। झंडा दरी उठाही छत्तीसगढ़िया, राज्यसभा में आन प्रदेश के। दरी उठाही छत्तीसगढ़िया, समोसा जलेबी बांटही छत्तीसगढ़िया, लोकसभा में आन प्रदेश के। अब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला दिल्ली दरबार से टिकट लाए के जरूरत नहीं है। अब छत्तीसगढ़ महतारी के अचरा में विधानसभा लोकसभा के टिकट है। अचरा छोड़ाओ, टिकट ला झोंकाओ, विधानसभा जाओ, लोकसभा जाओ, जिला पंचायत जाओ, जनपद पंचायत जाओ, पार्षद बनाओ, महापौर बनाओ। प्रधानमंत्री दे बर तैयार हो? तब तो मुख्यमंत्री पक्का बनाहूं, ये बात तय हो गए। अब ये हरे गोटानी, बुढ़वा बबा के गोटानी, बीड़ी सिपचाय ल भेजय हमन ला, अउ देरी हो जाए त गोड़ ला धर के तीर दय। अउ जादा मया लागय त इही गोटानी ला घेंच में फंसा करके तीर के चूम दय। ये बूढ़ा बबा के गोटानी ए, एकर वार खाली नहीं जाना चाहिए। बूढ़ा बबा मतलब बूढ़ा देव के गोटानी ए। ये बार कैसे आधा बोलथव, आधा नहीं बोलव जी? भाजपा कांग्रेसी मन घलो बीच में आहे का? सब छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी छत्तीसगढ़ियावादी मन आहे। ये बार, ये बार, ये बार गोटानी के सरकार लानबो। कैसे ललित भैया? कोन मेर सिरागेच का जी? हावय, हावय, हावय। अभी बूढ़ा देव बने में देरी हे। राज तिलक के करो तैयारी। हमर धीरेन्द्र भाई जेल गे हे, डॉक्टर अजय यादव जी जेल गे हे, हमर कुमारी बहिनी जेल गे हे, हमर चंद्रकांत भैया जेल गे हे, मैं खुद जेल गे हंव। तो जेल जाने वाला मन ला काय कथे? क्रांतिकारी किथे। तो का कहिबो? राज तिलक के करो तैयारी, राज तिलक के करो तैयारी, राज तिलक के करो तैयारी, राज तिलक के करो तैयारी। अउ जब अपन हमर गांव में वोट मांगे ला आही भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी के प्रत्याशी मन, तो एक बात जरूर पूछना, छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार के लड़ाई लड़त बाबू के घांव जेल गे हच? कि सिर्फ दरी झंडा उठाए के इनाम में टिकट पा गेच, चमचई करत करत टिकट पा गेच कि छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर, हमर भाषा अउ संस्कृति बर के घांव आंदोलन करे हच अउ के खानी जेल गे हच, ये बात ल जरूर पूछना। पूछबो ठीक से? अउ ये जैसे हमर संस्कार हे, जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना में हमन बूता करे हन, बड़ा अजब हे ना, पागलपन हे ना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन बजावत गावत जेल जाथे, बजावत गावत जेल से आथे। वैसने राजनीति ला भी बजावत गावत करना हे अउ बजावत गावत विधानसभा जाना हे, बजावत गावत लोकसभा जाना हे। ये बात ल बहुत कथे कि बहुत गंभीर होए लगथे राजनीति में। का चीज के गंभीरता? बोले बर गंभीरता, गंभीरता कि बूता करे बर गंभीरता? हमन सिर्फ छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार के बूता करे बर गंभीर रहिबो। राजनीति तो आंदोलन बरोबर करना हे। जइसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज तक जेन भी आंदोलन अपन हाथ में ले हे, ओला सफलतापूर्वक पूरा करे हे, वइसने राजनीतिक आंदोलन ल भी सफलतापूर्वक पूरा करके विधानसभा में हमर प्रत्याशी भाई बहिनी मन ला पहुंचाए के काम करबो। कुछ कुछ जगह में ये कहे जाथे, भाजपा साहू ल दे दे हे गा, तुमन काबर साहू ल दे देव? कांग्रेस कुर्मी ल दे दे हे गा, तुमन काबर कुर्मी ल दे देव? ये कुर्मी अउ साहू मन कहाँ, ये पार्टी के जोन कुर्मी अउ पार्टी के साहू मन कहाँ गे रिहिन हे, जब मोर धीरेन्द्र साहू जेल गे रिहिस हे, गोपी साहू जेल गे रिहिस हे, डॉक्टर अजय यादव जेल गे रिहिस हे? साहू के चेहरा दिखाना अउ गद्दारी करना। एक झन कका बने, काकर कका ए, काकर बर बूता करत हे, अउ अभी चुनाव आयोग ला चिट्ठी लिखे हे दोनों राजनीतिक दल के मुखिया मन। छठ के पूजा हे, छठ के कार्यक्रम हे, तेकर सेती चुनाव ला घुंचा दिए जाए। हमर देवारी तिहार के चिंता कोनो ल नइ हे। मुठा भर परदेसिया मन के चिंता हे। अउ मैं चुनाव आयोग से बहुत विनम्रतापूर्वक ये मंच के माध्यम से निवेदन करना चाहत हूं अउ पार्टी के अध्यक्ष होए के नाते ये चिट्ठी लिखूं कि अगर चुनाव आयोग तिथि आगे बढ़ाथे तो कल में जब आ जाही त काय कर डरही, ये बात ल जरूर बताना। अउ ये बात के भय हे भारतीय जनता पार्टी, कांग्रेस पार्टी अउ आप पार्टी ला, ये बात के भय हे। एमन गैर राजनीतिक रही तब तो अतेक तेज रहिस हे, कहूं एकर मन के सरकार बन जही त हमन तो पानी बूड़े नहीं बाचन। ठीक सोचथे, ठीक सोचथे कि परदेसिया मन के दाना पानी डेरा डंडा ल उठा करके जेन दिन सरकार बनही, ना बंगाली भाषा में पढ़ाई होही, ना गुजराती भाषा में पढ़ाई होही, हमर महतारी भाखा में पढ़ाई होही। हमर संस्कृति के वैभव बढ़ाबो। हमर भाई बहिनी मन सरलग बूता करत हे। छत्तीसगढ़िया मन बर एक ठन हाना हे, कमाए बर भसर भसर अउ पाए बर ठोम्हा पसर। अब कमाना भी भसर भसर हे अउ पाबो भी कोल्लर कोल्लर हे, तब जा करके हमर काम के उचित दाम मिलही। काफी जुवर ले इहां बइठे हव, घाम प्यास में आए हव, दुरिहा दुरिहा ले आए हव, बसना ले, पूरा प्रदेश के कोंटा कोंटा ले आए हव। आप सब झन ला मैं पैलगी करत हंव अउ ये इतिहास के साक्षी बने हव, ये इतिहास में नाम दर्ज हो गे। जइसे हमर लता बहन जी किहिस कि 21 अक्टूबर छत्तीसगढ़ के इतिहास में सुनहरा अक्षर में लिखे जाही। आज छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के अभ्युदय हो हे, अभी छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के उदय हो हे। अब पूरा जोश में आ जाव। अउ जोश में आए के मतलब ये नहीं, हमर क्रांति सेना के भाई मन बड़ा जोश म रथे, अपने भाई बहिनी के मूड़ ला फोरे ल निकल जाहू, बिल्कुल नहीं करना हे। बहुत मोहब्बत से, बहुत प्यार से, अउ राजनीति ला राजनीति बरोबर करना हे। सबला मया करके, छत्तीसगढ़िया मन ला मया करके वोट मांगना हे। गारी दे के वोट नहीं मांगना हे, मोला देबे नहीं रे वोट। गुंडा काकर बर, सिधवा काकर बर, त गुंडई काकर तीर करना हे? सिधवई काकर तीर करना हे? वोटर कोन हे? मुठा भर हे यार परदेसिया मन। वो सल्फास गोली ल डार देबे सब्बो। अउ सल्फास गोली के मतलब जाके कृषि केंद्र में गोली मत ले आनी हो। सल्फास के मतलब हे लोकतंत्र में वोट। अपन एक एक वोट के कीमत ला समझना हे अउ समझाना हे कि ये एक वोट छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल ला सरकार बनाए में मदद करही। जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बनही, तुंहर घर के सरकार बनही, तुंहर अंगना के। एक लाइन के साथ हमर पुरखा, हमर बूढ़ा देव, छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज, श्रद्धेय लक्ष्मण मस्तुरिया जी के दू लाइन के साथ अपन बात ला सिरवाहूं। कोन किथे, कोन किथे माटी के मनखे, कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे, अउ जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे, अउ एक न एक दिन, एक न एक दिन, आगे वो दिन हे, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज फेर आही रे, नवा सुरुज फेर आही रे, नवा सुरुज फेर आही रे। अभी तक जोहार छत्तीसगढ़ केहेन त तान तान के जोहार छत्तीसगढ़ केहेन। जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मंच में कार्यक्रम होही अउ जोहार छत्तीसगढ़ बोले जाही, त ओकर जवाब में जोहार छत्तीसगढ़ ही केहे जाही। लेकिन जब जोहार छत्तीसगढ़ पार्टी के कार्यक्रम होही, त जोहार छत्तीसगढ़ पार्टी केहे जाही, त ओकर बाद काय कहिहो? जोहार छत्तीसगढ़ पार्टी जिंदाबाद, जोहार छत्तीसगढ़ पार्टी। बटन दबाना हे गोटानी छाप में। सब छत्तीसगढ़िया मन गोटानी ल समझथे। हमर लता बहिनी हा छड़ी कथे। ये हमर बबा मन के गोटानी ए, ई हमर मन के चिन्हारी ए, छत्तीसगढ़िया मन के संगवारी ए। अउ ये संगवारी जोहार छत्तीसगढ़ पार्टी से झन छूटय, तेकर बर 6% वोट के जरूरत परथे। त मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला ये मंच के माध्यम से आग्रह करत हौं, निवेदन करत हौं कि गोटानी हमर हाथ से छूटय मत। एकर तैयारी मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन करही अउ भर भर के वोट दे करके छत्तीसगढ़ में गोटानीवादी सरकार, लौठीवादी सरकार, छड़ीवादी सरकार बनाही। बनाए बर तैयार हो? पक्का? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। ये मन काय नेतागिरी करत जी? कैसे ग्रामीण अध्यक्ष जी, गजेंद्र जी, का होवत हो कोती? लाड़ू बरा परोसत होही त हमू मन खा लेबो, अकेल्ला कार खात हव। कार्यक्रम में चेत करव, एती तेती मत जाओ। कोन काय गोठियावत हो? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल, आपके दल के आज उदय हो हे। एला ताकतवर बनाना, एला विधानसभा में पहुंचाना, एला लोकसभा में पहुंचाना हम सबके महती जिम्मेदारी हे। हमन ला बूढ़ा देव के किरिया हे, हमन ला छत्तीसगढ़ महतारी के किरिया हे। रात दिन एकमई करके छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव में हमर छत्तीसगढ़ियावादी भाई बहिनी मन ला विधानसभा पहुंचा करके हमर सरकार बनाबो अउ सरकार बनाए के बाद इहाँ राज करबो। अउ ये सरकार छत्तीसगढ़िया मन के खुद के सरकार होही, छत्तीसगढ़िया मन ला पूछ के निर्णय लिए जाही कि जेन तुंहर जरूरत हे बताओ, सरकार पूरा करही। अब सरकार से चिट्ठी भेज करके थोपे के काम नहीं होही, बल्कि आम जनमानस से, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन से पूछ के ये सरकार काम करही अउ छत्तीसगढ़ महतारी के वैभव ला, छत्तीसगढ़िया मन के वैभव ला ना केवल ये देश में बल्कि विश्व में स्थापित करे के काम।